महबूब मदीने वारा गमला है तुम जा सारा ओ महबूब करमपुर मुल्क जे ॿियनि शहरनि जीअं करमपुर में भी बलारे ॾींहुं 12 रबीउल अव्वल जश्न ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मौक़े जे हवाले सां आले सुन्नत जमात तरफ़ां मौलाना सदरुद्दीन हुसैनी, हाफ़िज़ खैरमुहम्मद बलोच, जावेद मसूमरो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में नूरे मुस्तफ़ा जामिया मस्जिद खां हिकु वॾी जश्न रैली कढी वई। मरहबा या मुस्तफ़ा लबैक या रसूला जे नारनि सां शहर इलाइक़े जो माहौल गूंजियो थियो। रैली अहिड़ी चौक खां थींदी दुआ चौक जे रस्ते खां ॻोठ अरब खान जाफ़री पहुती, जिते जश्न रैली में शरीक आशिकान रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ख़ैरात जी मानी पुण खाराई वई। रैली साॻे रस्ते ज़रिए ॾियाणी चौक ते पहुती, जिते आले सुन्नत जे उलमा किराम ख़िताब कंदे मिलाद जी अहमियत बयान कई। तंहिंखां पोइ रैली ॻोठ कालू खान ओढाणो पहुती, जिते उस्ताद नज़ीर अहमद ओढाणो, फारूक अहमद ओढाणो, बख्शण ओढाणो, अब्दुल जब्बार ओढाणो ऐं ॿियनि जश्न रैली खे भलीकार कयो। रैली में शरीक माण्हुनि खे थधा मशरूबात पेश करे लंगर खारायो। तंहिंखां पोइ मिलाद रैली करमपुर लाड़े ते पहुती, जिते इलाउद्दीन अनवर अली मीरानी, बहादुर पैवर, रजब अली सोलंगी, मुख्तार अहमद चाचड़, ज़मीर हुसैन चाचड़ ऐं ॿियनि जश्न रैली खे भलीकार करे शरीक शहरनि इलाइक़े वासिन ऐं अहले सुन्नत जमात जे कारकुन खे थधा मशरूबात पेश करे लंगर खारायो। आख़िर में मिलाद रैली ईदगाह ग्राउंड करमपुर पहुची दुआए ख़ैर सां इख़्तिताम पज़ीर थी। जॾहिं इलाइक़े जे नंढनि वॾनि ॻोठनि मां हज़ारे माण्हुनि जश्न ईद मिलादुल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मरकज़ी रैली में शिरकत कई। जश्न ईद मिलादुल नबी रैली खे पुरअमन करण लाइ करमपुर ऐं नापरकोट पुलिस तरफ़ां सिक्योरिटी जा इंतज़ाम इंतहाई सख़्त कया विया हुआ। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़ करमपुर। इश्क अता करे हेरो मुझा लहन सभई मुझारा ओ जह तू जो हथड़ो वतोवा तही खे न कोई उल्को आ, जह तू जो हथड़ो वतोवा तही खे न कोई उल्को आ। कहीं मुश्किल पल में आका ओ कहीं मुश्किल पल में आका मुख की न कजाए किनारा पंजो इश्क अता करे हेड़ो मुझलन सभई मुझारा पंजो इश्क अता करे हेड़ो मुझलन सभई मुझारा। उमा आजिज़ आशिक तुझो तू मुरसल मदनी मुझो, मां आजिज़ आशिक तुझो तू मुरसल मदनी मुझो। हिक मान ई तुनियो तालिब हिक माई न तुनियो तालिब तुझा तालिब लख मूं पारा पंजो इश्क अता करेड़ो मुझलन सभई मुझारा। महबूब मदीने वारा महबूब मदीने वारा गमला है तुम जा सारा पंजो इश्क अता करे हेड़ो मुझा लहन सभई मुझारा।